आप सभी लोगों का स्वागत करती हूँ अपने ही चैनल में। और आज मैं देखिए रात के 11 बज गए, वीडियो बना रही हूँ। दिन में टाइम नहीं मिला तो आज रात में वीडियो बना रही हूँ और आप लोग बहुत ही मज़ेदार चुटकुला नाच गीत सुना रही हूँ। तनी होके दासयान राजा हमरा के, तनी होके दासयान राजा हमरा के, कि तनी होके दासयान राजा हमरा के। सोनरा के घर जैसे टिकवा बिकाला, सोनरा के घर जैसे टिकवा बिकाला, कोई से पिटा बराजा तोहरा के, तनी होके दासयान राजा हमरा के, तनी होके दासयान राजा हमरा के, तनी होके दासयान राजा हमरा के। हेलुआइया के घर जैसे, हेलुआइया के घर जैसे जलेबिया छनाला, हेलुआइया के घर जैसे जलेबिया छनाला, ओइसे नचाइब राजा तोहरा के, कि ओइसे नचाइब राजा तोहरा के, तनी होके दासयान, तनी होके दासयान राजा हमरा के, तनी होके दासयान राजा हमरा के, तनी होके दासयान राजा हमरा के। अरे आहिरा के घर जैसे कामवा करला, आहिरा के घर जैसे कामवा करला, ओइसे खटाई राजा तोहरा के, तनी होके दासयान राजा हमरा के, तनी होके दासयान राजा हमरा के। सोनरा के घर जैसे टिकवा बिकाला, ओइसे पिटा बराजा तोहरा के, तनी होके दासयान राजा हमरा के, तनिका होके दासयान राजा हमरा के। ऐसा कुछ नहीं है, बस गाना गाए हम लोग।